सर साहब ही जेको सान्यो थियो आहे मुमताज़ सिजण जे क़त्ल जो इन हवाले सां तव्हांजो छा चवणु आहे? असां ही ॾाढो ज़ुल्म थियो आहे, ज़्यादती थी आहे। मुमताज़ ख़ान इंतिहाई शरीफ़ माण्हू इज़त वारो माण्हू हुयो। जंहिं उन्हनि सां कई हुई त उन सां त कंहिं रोकियो कोन हुयो बाबा, पर हिकिड़े इज़त वारे माण्हू खे ईअं सरेआम शहर में मां सम्झां थो ही मुमताज़ जो जेको नुक़सानु आहे उहो छिजण बिरादरी जो नुक़सानु न आहे, उहो सॼी असांजे दोस्तनि जो नुक़सानु आहे, सॼे असांजे ग्रुप जो नुक़सानु आहे, असांजो नुक़सानु आहे। मुमताज़ जहिड़ा माण्हू सजन में पैदा थींदा आहिनि, इंतिहाई शरीफ़ ऐं मौजूद माण्हू हो। ऐं इनशाअल्लाह असां SSP साहिब खे गुज़ारिश कयां थो त ज़ालिमनि खे पंहिंजे कैफ़े किरदार ते पहुचाए ऐं मुमताज़ शहीद मुमताज़ जा क़ातिल जल्द खां जल्द गिरफ़्तार करे। जेकॾहिं न त असां जेको सिजण बिरादरी सां असांजो जहिड़ो हाल हूंदो इनशाअल्लाह असां गॾु आहियूं ऐं इनशाअल्लाह गॾु रहंदासीं। तव्हां हमेशह मुख़्तलिफ़ मामलनि ते असेंबली में जे फ्लोर ते आवाज़ु उथारियो आहे, छा मुमताज़ लाइ बि असेंबली वारे फ्लोर ते आवाज़ु उथारींदो? छो त क़ातिल जेको आहे तव्हांजे ई बिरादरी सां ताल्लुक़ रखे थो। इनशाअल्लाह मां तव्हांखे ॿुधाए छॾियां मुंहिंजा भाउ त क़ातिल केर बि हुजे असां मज़लूम सां गॾु आहियूं, असां ज़ालिम जे ख़िलाफ़ु आहियूं। हे त मुंहिंजे राज वारो तव्हां चओ था मुलविस आहे, पर जेकॾहिं को मुंहिंजो भाउ या को मुंहिंजो पुटु बि मुलविस थींदो इनशाअल्लाह मुंहिंजे तरफ़ां हुन सां बि रिआयत कोन थींदी। ऐं इनशाअल्लाह असेंबली जो इजलास आहे कोन फ़िलहाल, जीअं इजलास थींदो त मां असेंबली जे फ्लोर ते ॻाल्हाईंदुसि ऐं तव्हां पाण ॿुधंदा। वॾी महिरबानी।